शौर्या राइडर नाम से है, जिनकी आईडी है। आदमी ये सब करत हे, ओमन समझ जाए कि एमा जेल भी है और आर्थिक नाम है, ये शौर्या राइडर के नाम से है। एक निर्माता के तौर पे बहुत भारी आर्थिक क्षति का हमारा नाम। पिक्चर देखे में आप मन ला दर्द होवत हे, छत्तीसगढ़िया के बात करथे, छत्तीसगढ़ी के बात करथे, अतना सुंदर। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो छत्तीसगढ़ के दिग्गज फिल्म मेकर जोन हे आज सिविल लाइन थाना पहुंचिस हेवे और शिकायत दर्ज करिस हेवे। सीधा उखरे मन से ही गोठ बात करबो, जानबो आखिर मामला का हरे। चोरहा मन ला पकड़वाना जरूरी है। हाँ। बहुत नुकसान हो रहे, बहुत जरूरी है। फिल्म जो है एमएफ प्रीवियस, ओकर वीडियो ला एक व्यक्ति है अपन आईडी में अपलोड करके, थिएटर से ओला कॉपी करे रहिस हे, अपलोड करके वो ह यूट्यूब में डाल दे रहिस हे। जेकर बारे में लगभग 2-3 बजे के आसपास हमला पता चलिस हे, ओला डिलीट करे के फिर हम प्रयास चालू करेन। तो कल तो 12 बजे तक एला डाल दे गे रहिस हे, यानी 3 दिन में एला डाल दे गे रहिस हे। और जिस हिसाब से, मतलब व्यू अगर देखबो तो 3 से 4 लाख व्यक्ति एला देख रहिस हे, यानी एक तरीके से बोले जाए तो एक निर्माता के तौर पे बहुत भारी आर्थिक क्षति एला मैं मानता हूँ। वो उसका नाम है, ये शौर्या राइडर के नाम से है, जिन्होंने ये किया है और उसके खिलाफ हम लोगों ने कंप्लेंट दर्ज कर, उसके खिलाफ हमने थाने में अभी जस्ट, शौर्या राइडर नाम से है, जिनकी आईडी है यूट्यूब पे, और उन्होंने इसको जो है यूट्यूब पे डाला है और थाने पे हमने अभी जस्ट कंप्लेंट दर्ज कर सकता हूँ। जैसे मैं पहले भी कहे हूँ, एसोसिएशन मोर साथ है, बात की खुशी है मोला, सब साथ में खड़े हैं अभी जो हो है तेकर लिए। लेकिन मैं यही बोल सकत हूँ कि मैं तो दर्शक मन से ही बोल सकता हूँ ना भाई, मैं तो मेकर हरों, मैं का बोलहूँ ज़्यादा कि कम से कम ये चीज़ ला दर्शक मन ला सपोर्ट नहीं करना चाहिए। यूट्यूब में आगे वो अगला डाल दिस, ओकर पर कानूनी कार्रवाई होही, लेकिन आप मन हाँ ये मोबाइल में शूटिंग हो हे तेला अपन मोबाइल में देख के का मनोरंजन कर ले। मैं आप बड़े पर्दा मन बर, आप मन बर पिक्चर बनाए हों, अतका मेहनत करे हों। सिनेमा में जाओ यार, 100 रुपये दे के पिक्चर देखे में आप मन ला दर्द होवत हे। छत्तीसगढ़िया के बात करथो, छत्तीसगढ़ी के बात करथो, अतना सुंदर पारिवारिक पिक्चर बनाए हों, कतना मेहनत लगे, साल भर से मेहनत करत हों पिक्चर बर। आप मन ऐसे मोबाइल में देखत रहो पिक्चर ला, बात केवल पैसा के नहीं है, बात आप मन के सोच के। आप मन का ऐसे मोबाइल में देख करके छत्तीसगढ़ी पिक्चर ला एंजॉय करहू का? अगर ऐसने करहू तो कौन प्रोड्यूसर पैसा लगा पाही? अगर रेवेन्यू नहीं आही तो कौन प्रोड्यूसर पैसा लगा पाही? फिर आपे मन शिकायत करथो कि भैया कम बजट में पिक्चर बनाथो, तुहर के पिक्चर अच्छा नहीं रहे। कहाँ ले अच्छा रहे? इस टाइप की हरकत अगर छत्तीसगढ़िया दर्शक करही तो कहाँ ले अच्छा रहे? मोर तो अपील छत्तीसगढ़िया दर्शक मन से कि ऐसने जब मन वीडियो डालथे ना तो बकायदा आपे मन ला उही में ले कंप्लेंट कर देना चाहिए। छत्तीसगढ़िया दर्शक मन के जिम्मेदारी है। बाकी जो कार्यवाही है, डेफिनेटली, मैं बोलता हूँ, जे करे हरकत ओकर पर होना चाहिए। सतीश सर, का बोलना? सर, ऐसा मामला माइक लगा, आए दिन होवत रहिथे, का बोलना एकर बारे में? मोर तो हर पिक्चर के होथे यार पायरेसी, खुल्ला खुल्ला पायरेसी होथे, हर पिक्चर ला डालथे। ओकर बर का है, एक तरीका है कि आप यूट्यूब चैनल में प्राइवेट करके डाल दो, तो दूसरा कोई यूट्यूब में तो कम से कम नहीं डाल पाए। मैं ऐसे करता हूँ, मनोज वर्मा खड़े होकर चैनल में डाल देता हूँ। अच्छा। प्राइवेट कर देता हूँ। सर, ये बात आप मन राज वर्मा सर ला काबर नहीं बताया? अरे भाई, सब ला मालूम होही, ऐसे सोचथन ना। अच्छा। तो ओकर बाद फिर वो पहले डाल देते, रिलीज के पहले डाल देते हैं। अच्छा। ये, हाँ, छइयां भुइयां 2 ला ईवीएम में डाल देते हैं। सर, हर बार इसना गलती करथन सर, यूट्यूब में अपलोड कर देथे, ओखर से 4-5 दिन में बहुत ज़्यादा वीडियो वायरल भी हो जाथे। एकर से बहुत दर्शक मन जो है देख चलता ले, नहीं, नहीं, लेकिन नुकसान तो हो जाथे प्रोड्यूसर ला। प्रोड्यूसर ला होथे। अब नया टेक्नोलॉजी आवत हे, हर रोज रोज नया नया टेक्नोलॉजी। अभी टेलीग्राम है, उमे तो भारत सरकार के भी दखल नहीं हो सके टेलीग्राम में। तो ऐसे है, नवा टेक्नोलॉजी आवत है, तो ऐसे हरकत होत रही। बस हमन ओकर ऊपर नजर रख सकते हैं और आप मन भी, आप मन एकर खिलाफ जो हमार जंग है, ओला प्रचार प्रसार करो, जम के प्रचार करो। पब्लिक ला का है यार, ओला फोकट में देखे मिली, काबर नहीं देखी हो? मोबाइल में आ जाही पिक्चर तो देखही वो, काबर नहीं देखही? सोच लूहू कि कार्रवाई नहीं होही, तो कार्रवाई काबर नहीं होही? काबर नहीं होही? हमन ला कानून पे भरोसा है और कार्रवाई होबेच करही। और एक चीज अउ आप मन के माध्यम से मैं बताना चाहत हूँ कि जेन भी आदमी ये सब करत हे, ओमन समझ जाए कि एमा जेल भी है और आर्थिक दंड भी है। सिरतोन मा संगवारी हो, जोन एमए प्रीवियस पिक्चर जोन हे अभी 7 तारीख को छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में रिलीज होइस हेवे। अब ये फिल्म रिलीज होए के बाद इतवार के दिन यानी 2 दिन बाद ये पिक्चर ला जोन हे सिनेमा हॉल में जाके रिकॉर्ड करिस हेवे और रिकॉर्ड करे के बाद यूट्यूब में, सोशल मीडिया में अपलोड कर दिस हेवे, जेखर बाद से जोन हे प्रोड्यूसर जोन हे राज वर्मा ला भारी नुकसान होइस हेवे और नुकसान होए के बाद वो जोन ये प्रयास करिस हे कि वो वीडियो ला डिलीट करा जाए और शिकायत दर्ज करिस हेवे आज सिविल लाइन थाना में। फिर छत्तीसगढ़ के जो फिल्म मेकर्स मन हे, ओमन पूरा पहुंचे रहिस हेवे। आप मन सुने हो का कुछ कहिस हेवे। फिलहाल अभी बर अतने संगवारी हो, मिलथन ओ नवा वीडियो के संग। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।